टोरू, कुण है? ओ टोरू। अच्छा काका, थे ही हो गया, आ जाओ, आ जाओ काका। और टोरू, के हो रियो है? बस की करणा काका। अच्छा। थे बताओ। मैं के बताऊं, मैं लाग्यो नरेगा में। अच्छा। मेट बण गयो। आ के जी मैं तो। और अब मेट बण गयो, चोखी इज्जत है, 5 रुपया भी घरे आवे। तो थारे बो काम फेर है? बीखा में आणी जाणी है बेटा, घणा ही दिन करियो। घणी सगायां तुड़ाई, घणा ही मोखाण खाया। बां में तो अंत कोनी बेटा, अब सोच लियो, 5 रुपया कमाणा भी तो पड़सी। अब मेट बण गयो। हाँ। जा कोई दिक्कत कोनी। ना, ना, सही बात है। 5 रुपया भी तो आसी, गांव में इज्जत भी होसी। बिल्कुल। मैं तो बेटा एक नेम प्लेट और बनाने दे दी, घर के ऊपर आगे नेम प्लेट लाग जी, काका कुमार सी मेट। मेट लाग्यो काका, को कलेक्टर कोनी लाग्या नी, नेम प्लेट लगा स्यूं और। तू मेट वाले काम ने छोटो समझे के? अबे सरपंच, पटवारी से मेरे अंडर में है। गांव में कोई भी काम होसी, काका ने पूछसी। अच्छा। जणा ही बेटा, वो मेट वालो काम कर लियो। अब एक गाड़ी पर भी नाम लिखास्यां, काका कुमार सी, वर्तमान मेट। तने मेट की को लागे नी। अब देख तू सरकार के नियम काढ़ियो है। के? अब बांगा राशन कार्ड है जका अलग बणसी, जका बेरोजगार है। बाने महीने का दो बोरा तो गेहूं मिलसी, एक बोरो चावल मिलसी, 50 किलो दाल मिलसी, एक 16 किलो को टेन को तेल को डब्बो मिलसी, लूण, मिर्च, हल्दी, धाणो सो की मिलसी बेटा। और महीने का 50,000 रुपया और बांध दिया। अर 7 लाख रुपया मिलसी लोन का हिसाब से। कुछ भी बिजनेस कर सके अभी, कोई पढ़्यो लिख्यो है, जिसका की नौकरी नहीं लागी रही है। तो काका मन्ने ही दिराओ फेर। तने तो शायद ही मिले, क्योंकि इम जका के जमीन हुवे नी, बिने को मिले। कठे जमीन काका म्हारे? जमीन बेटा 100 बीघा तो है ही थारे। कठे काका 100 बीघा, 10 बीघा पांतियां और बीं 70 पांतियां है। ऊंट खड़े हो गए जमीन ना करे नी तो दूसरा खेत में पड़े। अच्छा, अच्छा, अभी हम नाम बोलाएंगे। हाँ, जणा तो हो सके। पण बेटा, ए तेरे तो गाड़ी घोड़ा खड़े नी आगे ओ। इना गाड़ी घोड़ा पड़ोसियां के है, जियां कोनी से खड़ा गया अठे। म्हारे तो साइकिल कोनी पूरी सूरी। हाँ, अच्छा, अच्छा, दूसरा गाय के, जणा कोई बात कोनी, क्यों घरे को साधन हो जणा भी को मिले। पण बेटा, और भी शर्तां है नी, और ओ जो मकान है, मकान पर भी तो खुद को वेणा को मिले नी। किंगो काका घर है, यूं तो बुआ और भेणा सा सारा सा लड़ाई चाले, भाई का म्हाने पांती द्यो। तो मैं नोट कर रियो हूँ बातां। काका जियां तियां करके वो काम करो नी थे, क्योंकि 7 लाख रुपया मिली जे नी तो कोई बिजनेस चला लिया तो कहीं कटा। मकान तेरे कोनी। खेत भी तेरे कोनी। ना, ना। और अब तेरी पढ़ाई लिखाई करेड़ी है ना, सरकारी नौकरी लाग तो सके, करा इंटरव्यू दिएड़ा है तेरा? काका किंग ओ 10 पढ़ेड़ो हूँ, लोग तो बीए और एमए करे फिरे, बाने नौकरी कोनी मिले। 10वीं पास कहेंगे ना, बा भी गुंजाइश कोनी। और मकान कोई नी हुआ? ना, ना। मकान भी कोनी। कुल मिला के तू वो कार्ड बनाने लायक है। हाँ। वो काम तो बेटा बाहर कर दूं मैं। अरे रिश्तेदारों, आ जाओ माई, आ जाओ। छोरो तो मने पसंद है। थारे पसंद करया के है जी? थे तो आप बैठा थे एड़ो नी। अरे म्हारे वास्ते कोनी करूं मैं बात, म्हारी नणंद की बात करूं। अच्छा, अच्छा। छोरो पसंद आयो के है, खेती बाड़ी कित्ती है? देखो जी, जमीन तो 100 बीघा है। 100 बीघा कठे है आपणे? अरे जमीन तो 100 बीघा है। ओ पढ़ाई लिखाई करे जी, जणा इन ध्यान कोनी। बात या है, जमीन तो 100 बीघा ही है, 90 बीघा जमीन आंके दादाजी छोड़ राखी है जोड़ा खातर। अच्छा, आंके तो फिर 10 बीघा ही रही। अरे ना हो, बावे तो बास का है, नाम तो आंके ही है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तो जी पढ़ाई पढ़ाई छोरा कित्ती कर राखी है? छोरो मेट है। मेट के नरेगा में लागेड़ा है? अरे थे समझ्या कोनी, एमए कर राखी है टेक्नोलॉजी में। अच्छा, इयां बताओ नी। ओ मरवासी, सावळ कोनी बतावे नी। एमएटी। इंगी तो नौकरी आई पड़ी है, बस ज्वाइनिंग लेटर ने डीकां। हाँ, आपणे मकान मकून कोनी जी, या कियां है? मकान तो जी छोटा मोटा बणावां कोनी, ब्याह कने कट्ठा ही बणावां, 50-60 लाख रुपया लगावांगा। अच्छा जी, म्हारी तरफ हूँ तो फाइनल है जी। पक्को तो जी देखो चोखी बात है, पर एक बात को विशेष ध्यान राखिया। अच्छा, के? देखो जी, म्हारे गांव में काको कुमाणसी है, बे किंगे रिश्ता कोनी होण दे, बांगी बात में ना आया। देखो जी, इसा तो हरेक गांव में एक दो होई है। ना, ओ विशेष ही ध्यान राखियो, कठे भी मिल सके थाने। देखो जी, कठे ही मिल जे बो म्हाने, पर म्हे बींगी बातां में को जावां। बातचीत तो फाइनल होगी, चलो अब रोटी पाणी खा लियो। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। ल्यो, आ जाओ रिश्तेदारो। रिश्तेदार? हेलो, ये कहानी 100 बीघा जमीन है। तो मैं थाने कह्यो नी, वो काको कुमाणसी ओ ही तो है। देखा नी, म्हे बातां में कोनी आवां। अरे वो तो काको मिल गया और तेरी असलियत बता दी। आंगली बात पर ना जाइयो, यही करे। यही तो थे करा। ए तो काको आ जिको बंचा दिया, नी तो छोरी मरे भूख है। चालो, फोन करा रिश्तो। मारो मुंह बळ जाणो देख तू। फोन पर सुणन लाग रहा सो की, ये रखो। तो नमस्कार जयराम जी की, वीडियो थाने किसो लाग्यो? वीडियो पर कमेंट आ दिया करो, लाइक आ दिया करो और शेयर आ दिया करो। हाँ। कि फॉलो फालो लाइक लुइक कर दिया करो। के जाबक की माँ का नाड़ा जाओ और देख रुड़ जाओ। तो ओ है टोरू, और टोरू को हो रियो कोनी ब्याह। और सच में ही कोनी हो रियो। सांचा ही कोनी हो रियो। हाँ। तो कोई गरीब घर की छोरी हुए, स्याणी सूधी, तो बताया। ए बिया नाया में आप धांधल है और दादी है जकी जाखड़ है और नानेरल्या है जका है फूलबाटी। तो काका अब किन्ने थे, वो मैरिज ब्यूरो खोल्यो है, इयां तो होण कोन द्यो। अब बड़ा रिश्तो मांगता फिरो। अब इयां हो जावे जो कोई चोखो कोनी है। ओ, जे कि मैं बताऊं, आगे वीडियो की सोचा है, जद करके बोले है यहाँ। भी कोई सच्ची रिश्ता आला आवे, फेर थोड़ा हूँ। हाँ। आए गए ने चाह पाणी मिल जा रे, हाँ। ई बोल के तो भाज भाज गया, अबार गिंदड़ा आएड़ो हूँ मैं ठे, हरियाणा के माई। तो बात ये है जी, कर दे करो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब। सगाई सगुई की। वहाँ की सगाई कोई। ठीक है सा, जयराम जी की, हंसता रहो, हंसता का घर बसता है। हाँ। म्हारी तो कोशिश आ ई रहे के थाने हंसावां कियां। कॉमेडियन एक इसी जात है जो रात दिन इयां सोचे कि पब्लिक ने हंसावां कियां। डॉक्टर देखे बीमार कियां हुए। हाँ। वकील देखे कि कोई न कोई आगे केस लागे। हाँ, मिस्त्री देख करे कोई साधन खराब हुए तो कोई बुलावां, कोई आवे कोई। एक तो सुनार है और एक कॉमेडियन। हाँ। भाई अच्छो सोच सके। सुनार देखे कोई ब्याह साव घरे हुए तो सोनो मंडा। तो वेल विशर हुए, जका को ध्यान राख्या करो। हाँ। जयराम जी की।